ମୁଁ ଭାବିଲି ପଦ୍ମ ତ ବେଶୀ ସାଇଡ୍ ପୁଣି ଶଙ୍ଖ କଣ ଏକାବେଳେ ଚାଲିଛି କମ୍ପିଟିସନ୍ ଆଗେ। ତ ମୋ ବାପାଙ୍କୁ ମୁଁ ହରେଇଥିଲି। ବାପାଙ୍କୁ ହରେଇବା 7 ବର୍ଷ ପରେ ମୋ ମାଆ କୁ ହରେଇଲି, ମୋ ବୋଉକୁ ହରେଇଲି। ଆଉ ଥରେ ମୋତେ କେଶ କାଟିବାକୁ ପଡ଼ିଲା। ଆଉ ମୁଁ ଜାଣିଲି ଯେ ମୋ ମୁଣ୍ଡ ଉପରୁ ଛାତ ଚାଲିଗଲା। ଏ ଲଣ୍ଡା ମୁଣ୍ଡଟି ମୋ ବୋଉ ପାଇଁ ସମର୍ପିତ। ଯେଉଁମାନଙ୍କ ଘରେ ବୋଉ ଅଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ପ୍ରଣାମ ଜଣାଉଛି। ଏଇଟା ମା ମାନଙ୍କୁ ବାଣ୍ଟି ଦେବୁ। ଆମେ ମା ଉପରେ ବଡ଼ ବଡ଼ କଥା କହୁ, ବଡ଼ ବଡ଼ ବହୁତ କବିତା ଲେଖୁ, କିନ୍ତୁ ମାକୁ ଆମେ କେମିତି ରଖିଥାଉ କାହା ଘରକୁ ଦେଖି ଯିବା ଦରକାର ନା। ଆମେ ନିଜେ ହିଁ ତାର ଗୋଟେ ଉଦାହରଣ। ମୁଁ କାହାର ଉଦାହରଣ ଦଉ ନାହିଁ, ମୁଁ ନିଜେ ହିଁ ତାର ଉଦାହରଣ। ମୁଁ ବୋଉକୁ ଗୋଟେ ଚିଠି ଲେଖିଥିଲି। ମୁଁ ଜନ୍ମ ହେଇଛି ଆଠମଲ୍ଲିକ ଅଞ୍ଚଳରେ, ଅନୁଗୁଳର ଆଠମଲ୍ଲିକ ଅଞ୍ଚଳରେ ଚାକିରି କରେ କଟକରେ। ମୋ ବୋଉକୁ ଗୋଟେ ଚିଠି ଲେଖିଥିଲି, ଟିକେ ଭାବାବେଗର କଥା, ବୋଉକୁ ସମର୍ପିତ କଥା। ବୋଉ, ସୁଦୂର କଟକରୁ ମୋର ନମସ୍କାର ଗ୍ରହଣ କରିବୁ। ଗାଁରେ ଏକା ଏକା ଥିବୁ, ଏକା ଏକା ରୋଷେଇ କରୁଥିବୁ। ଏକା ଏକା ରୋଷେଇ କଲାବେଳେ ଆମର ଠୁକୁରୁ ଠୁକୁରୁ ଚାଲି ଦୋରଟି କଥା ତାକୁ ମନେ ପକାଉଥିବୁ। ବାସ୍, ତାକୁ ମନେ ପକାଉଥା। ଏକା ଏକା ରୋଷେଇ କରି ଖା। ତୁ ମା, ତୁ ସର୍ବଂଶଃ। ତୁ ମା, ତୁ ସର୍ବଂଶଃ। ତୁ ମା, ତୁ ସର୍ବଂଶଃ। ଆମେ 7 ଭାଇ 3 ଭଉଣୀ, 10 ଭାଇ ଭଉଣୀ। ଆମେ 7 ভাই, A B C D E F G। ए रे आनंद होता, बी रे विभवानंद होता, सी रे चिदानंद होता, गी रे देवानंद होता, ई रे एकदानंद होता, एफ रे फणिपत्यानंद होता, मु जी रे ज्ञानानंद होता। नंद होता दीटा सांगिया काले टांगिया भरिया बाड़िया बाड़ी हेबे। मु मनाटा को ज्ञान होता कर देची। आमे 7 भाई 3 भौणी। तो गोटाए मा 10 टा पिला को खाइबा को दबा को समर्थ होतलु। आमे 10 टा पिला मिसिकी गोटाए मा को खाइबा को दबा को समर्थ हेलु। नाउ जा तू मा, तू सर्वंशः। तू मा, तू सर्वंशः। तू मा, तू सर्वंशः। ପରେ ମୁଁ ଖାଲି ନା କମାଇଛି, ଟିଭିରେ ମୁହଁ ଦେଖାଉଛି, ସିନେମାରେ ଅଭିନୟ କରିଛି, ପତ୍ରିକା ସମ୍ପାଦନା କରୁଛି, ଖବର କାଗଜରେ ସ୍ତମ୍ଭ ଲେଖୁଛି, ମଞ୍ଚରେ କବିତା ପଢୁଛି, ତତେ ଭୁଲି ଯାଇଛି। ମୋ ଘର ପ୍ରତିଷ୍ଠାକୁ ପରେ ଆସିଥିଲୁ ତ ଆଖିରେ ଦେଖିକି ଯାଇଥିଲୁ। ତୋରି ନାଁରେ ମୋ ଘରର ନାଁ ମୁଁ ରଖିଛି। ଆମେ ସମସ୍ତେ ଘର କଲାବେଳେ ମା ନାଁକୁ ଲେଖିଦଉ। ତୋରି ନାଁରେ ମୋ ଘରର ନାଁ ମୁଁ ରଖିଛି ସୁମେଧା ନିବାସ। से घरे आनी तते 2 दिन रखिबा मो कर्तव्य बोली मु भूली जाइछि अवश्य। बस सेतिकी भाबुथा। तू मां, तू सर्वंशः। तू मां, तू सर्वंशः। तू मां, तू सर्वंशः। मो घर प्रतिष्ठा को जेते बेले आसिथिलु समस्त को भूली भूली सब घर देखौथिलु। एटा मो पुअर घर, एटा नातीर घर, एटा ठाकुर घर, एटा कुकुर घर। केहि जदि पचारुथिला तो घर कोउटा, तू कहूलु पुओ मोर भोलाटा बायाटा भूली जाइथिबो। पिला बेलु भूली जिबा तार स्वभाव। एमती बारे कथा कहूथा। तू मां, तू सर्वंशः। तू मां, तू सर्वंशः। तू मां, तू सर्वंशः। भाई जेते बेले भुवनेश्वर थिले तोते थरटी डाकी नथिले, हेले जेबेठो अमेरिका गलेनी तोते केते डाकिलेनी। माँ ही पुअर दुख बुझा कथा अमेरिका सहजे मिलती चाकर चाकराणी। पुअर दुख बुझी तू अमेरिका जा। तू माँ, तू सर्वंशः। तू माँ, तू सर्वंशः। तू माँ, तू सर्वंशः। शेष आमे सब भाई सरकारी चाकरिया। मार देह खराब कथा शुणी आमको क्या छुट्टी मिलेनी। हेले थरे सेपुर को चली जा, देखिबु आमे समस्ते एकाठी हेबु। बिंदास भोजी भात करिबु, तिल तर्पण देबु। सेपुरे खाई तू कहूथबु वाह पुओ वाह। तू मां, तू सर्वंशः। तू मां, तू सर्वंशः। तू मां, तू सर्वंशः। क्षमा करिबे, कविता पर मु आउ किछि कविता पाठ करिबा पे समर्थ होय नै। आउ थरे मातृ जाति मंच